presented by La Music Brand। अभी आप सुन रहे हैं शिवनारायण को। रिकॉर्डिंग स्टूडियो ला म्यूजिक ब्रांड। हमरा के छोड़ी गेले हो, दूसरा के अब्बा भेले हो। हमरा के छोड़ी गेले हो, दूसरा के अब्बा भेले हो। करिया ऐसा उपाय काम करे न दवाई बिजली में जाके सट जाए। जादू चला दियो झाजी मलबा के भतरा मर जाए। जब भतरा होकर मर जाए 2 इंची खातिर तरस जाई। रिकॉर्डिंग स्टूडियो ला म्यूजिक ब्रांड। याद ओकर बहुते आबै छै हो, ओकरा न कुछहु बुझाबै छै हो। याद ओकर बहुते आबै छै हो, ओकरा न कुछहु बुझाबै छै हो। ऐसे मार दो हम तो काम करे जाए जंतर तरबूजा के जैसे कट जाए। जादू चला दियो झाजी मलबा के भतरा मर जाए। जब भतरा होकर मर जाए 2 इंची खातिर तरस जाई। रिकॉर्डिंग स्टूडियो